मारे काका बाबा ने भाई बहन सबने मारा तरफ की मारे चैनल माथे स्वागत तमारो। ने आपणे जे बात करांगा ई आबा वाला चुनाव ने सरपंच जे थवा वाले एना बारा में बात करांगा। दोस्तों, आ जे चुनाव रे ई आपणी स्वतंत्रता थकी, आपणी इच्छा थकी, आपणी खुद नी निर्णायक थकी इने वोट आलवो है आबा वाला सरपंच ने। इस गाम नो विकास करावेगा ने आगाड़ी विकास थाएगा। इन तमारे ऊपर कोई दबाव नी, कोई प्रेशर नी। आपणी आपणी स्वतंत्रता जीने आलो, बाकी तमारे इच्छुक आदमी ने आलो, जे गाम नो विकास करावेगा, इने जिताड़ो। आ स्टोरी से बात करांगा आपणे। चलो स्टार्ट करां। गांव में ढोल नगाड़ा वगी रहा था ने चौक माथे लोग काफी इकट्ठा थई रहा था, खूब इकट्ठा थई रहा था। गली में चर्चा चाली रही थी कि कौन जीतेगा, आपणो सरपंच कौन बनेगा। एक तरफा रामो काको ने एक तरफा मोहन काको। जे रामलो काको तो ई सीधो साधो आदमी तो, एकदम मेहनती आदमी तो, ने बढ़िया अच्छो विकास करावे वो बढ़िया आदमी तो। दूसरी तरफ जे मोहन भाई तो ई भाषण में घणो होशियार तो, भाषण एटलो जोरदार हालतो, एटला वादा करतो, एटलो तेज भाषा में बोलतो, के तो मोटा मोटा वादा करतो, पण लागतो वो नी तो कि मोहन भाई कुछ करावेगा। पण लोगों ने खबर पड़ी जाए, अने इशारा खबर पड़ी जाए, लोग भी समझदार ही, चालाक ही, लोग भी थोड़ा बुद्धि वाला ही, अणन भी खबर पड़े, लोगन भी खबर पड़े। रामलो काको बोल्यो, भाई, मु जीतू नी जीतू, पण हारी भी जो, पण गाम नो मु विकास चाहूँ। मारो मकसद एक है कि गाम नो विकास थाएगा, पानी नी टंकी बनाऊंगा, स्कूल में सुधारो करांगा, ने सब मळी जुळी ने रंगा, सड़कन विकास भी कराऊंगा, ने सब एक हाथे मळी जुळी ने रंगा गाम वाला। चुनाव नो दाड़ो आयो ने सब पुरुष लाइन में उबो रही गया। सब मनका पूरा गाम नो पुरुष स्त्री सब जे भी नवयुवक पूरा वोटर ने लाइन में उबो रही गया ने वोट चालू पड़ी गया। साई लागवी चालू पड़ी गई। बे रामलो काको ने मोहन भाई बे विचार करे कि आपणे बे में कुण जीतेगा। वास्तव में देखो, जे ईमानदार आदमी तो, मेहनती आदमी तो, सही आदमी तो ई जीतेगा। एटला में गाम नो भविष्य बनवानी तैयारी में थी, वोट चालू था, ने पछे हाजे वोट कंप्लीट थई गया, हाजे गिनती स्टार्ट थी। पूरा गाम नी सांसें रोकाई गई एम थी एक वक्त। पछे ऐलान थ्यू कि रामलो काको जीती गयो। खुशी नो माहौल, ढोल नगाड़ा वग्या, गाम नो खुशी नो माहौल थई गयो। रामलो काको हाथ जोड़ीने सबन के, भाई बहनों, आज तो मारी तरफ थी तमने सबने नमस्कार, ने मो तमारो सेवक, आपणे सब मळी जुळी ने गाम ना आगाड़ी विकास करेगा। आ जे रामला काका नी कहानी है, ये एक रामला काका नी नी है। आबे वाला चुनाव में तमारे सबनी तमारे हाथे भी है दोस्तों, कि तमे जे वोट आलोगा, ये हम सोची समझी ने आलजू, सही आदमी ने आलजू, जे रामला काका हरको ईमानदार आदमी होए, तो वास्तव में गाम नो विकास करावी सके। बाकी फाकू आदमी वोट भी खाई जाएगा, पैसा भी खाई जाएगा, ने गाम नो विकास भी नी करावे, एवा आदमी ने आलजू। पार्टी चाहे कोई भी हो, आदमी दमदार जुगे, विकास करावे ने हाथे मळी जुळी ने रे। ठीक है दोस्तों, तमारो निर्णायक तमारे हाथे। उम्मीदवार, वोट ना उम्मीदवार तो उबा थे, पण वोट आलवो तमारो काम है, ने जिताड़वो तमारो काम है। सही आदमी चुनाव करो। धन्यवाद। चैनल ने सब्सक्राइब करजो नवा हो ते।